इधर वालों के लिए कहना है, जो ना बजाए ताली उसकी बीबी मिलेगी काली। और इधर चाची सब जे नहीं बजाए बहुत ताली ओकरा खो जाए कानक बाली। और इधर जिसको साली से ज्यादा प्यार है उनके लिए, जो ना बजाए ताली उनकी साली रहे जिंदगी भर कवारी। उनकी शादी नहीं होगी आपकी ताली बजाने से, सोचिए क्या करना। हाँ, एक बार सभी कोई जगह लगाएंगे, बोले दुर्गा महारानी की। अब कौन कौन हमर दुल्हावा सुनना चाहते हैं? सब लोग। इधर ये लोग ज्यादा उदास नजर आती है, हर चीज में यही लोग पंक्चर हो जाते हैं, पता नहीं कहाँ। ए चाची के सुन लो, सही सही बताइयो, हमर दुल्हावा के सुन लो। तो कहाँ जा करो, बैठो तुम। हाँ हाँ बैठी जा। कौन कौन सुने हैं जी? और नहीं सुने हैं तो जबरदस्ती हाथ उठा दीजिए। चलिए मिलके, अरे अभी सुनाते हैं, कहते हैं चलिए अब मिलके कहेंगे। अरे हमर दुल्हवा पूजा पाठ से दूरे भागा हो, अरे हमर दुल्हवा पूजा पाठ से दूरे भागा हो, मैया के जाई छवने देव घरवा दुल्हा अम्बड़ लागा। इस भजन का अर्थ ये है कि हमारी जिससे शादी हुई वो एकदम बकलोल है। कतनों बोलते हैं हमको पूजा करने ले चलिए, बोलते हैं पूजा पाठ नहीं करना चाहिए। वैसा पति को क्या करे, वैसा पति को क्या करे जो पूजा पाठ नहीं करा रहा है, वैसा पति को क्या करे? फेंक दे। ये लोग बोले फेंक दे, आप लोग क्या बोलते हैं चाची? तो वही जो हमारा दुख है वो हम अपनी मम्मी को सुना रहे हैं। कैसे? अरे हमारा दुल्हवा पूजा पाठ से दूरे भागा, हमारा दुल्हवा पूजा पाठ से दूरे भागा, मैया के जाई छवलाई देव घरवा दुल्हा अम्बड़ लागो, मैया के जाई छवलाई देव घरवा दुल्हा अम्बड़ लागो, हमारा दुल्हवा पूजा पाठ से दूरे भागा, हमार दुल्हवा पूजा पाठ से दूरे भागा। चाची ताली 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 दोनों हाथ से, मैया के जाई छवलाई देव घरवा दुल्हा अम्बड़ लागो, मैया के जाई छवलाई देव घरवा दुल्हा अम्बड़ लागो। जय हो। जय हो। बोलो बिहवा फूटी गेलो गरम, मैया के हमर नसी दे हो घर। बोलो बिहवा फूटी गेलो गरम, मैया के हमर नसी दे हो घर। कलियो कामरिया लावेला मैया मुँह चमकावो, कलियो गेरुआ साड़ी लावेला मैया मुँह चमकावो। अच्छा, किस किस को शादी करके किस्मत फूट गया? डर नहीं लगा कि हिने छे जैथो डंडा ले जे जे हाथ उठेल देखी ला तो नहीं के हाथ उठेल। हाँ ध्यान से देखी। अच्छा, केकर केकर किस्मत फूटी गेलो शादी करी? उ लोग तो डर से हाथ नहीं उठा रहे, बाकी इधर वाला कभी शादी नहीं हुआ इसलिए बिंदास खड़े हैं, है ना? कैसे कहेंगे देखिए। अरे होलो बिहवा फूटी गेलो कर, मैया के हमर नसीब हो धर, अरे कलियो कामरिया लावेला मैया मुँह चमकावा, कलियो गेरुआ साड़ी लावेला मैया मुँह चमकावा, मैया के जाई छवने देव घरवा दुल्हा अम्बड़। अच्छा, भीड़ में आप लोग का स्टेप नहीं दिख रहा, अम्बड़ का स्टेप कैसा? स्टेप कैसा है? ऐसा ऐसा। हाँ, अब मिल के कहेंगे होलो बिहवा फूटी गेलो कर, मैया के हमर नसी दे हो धरा। किसी के समझे में नहीं आ रहा है। एक बार मिलके फिर से मैया के जाए छो नहीं। अच्छा इन लोग की खुशी के लिए मैया के करबाओ नहीं बिहाबा मौगी, मैया के करबाओ नहीं बिहाबा मौगी। ए जकर जकर बियाह भेल जल्दी अपन अंडा लेके देखो अनपढ़ कर कर। अब मिलके मैया के करबाओ नहीं बिहाबा मौगी अनपढ़ लागल, मैया के जाई छो नहीं देव घरवा दुल्हा अनपढ़ लागल। अपने उमंग में रह छो मगन गे। सुती उठी के रमस पे दिन भर मोबाइल पे लागा, सुने के मैया पल्लवी के बतिया कबो ने माना। कौन बड़का दुख है देख लीजिए। अरे सूती उठी के मोबाइल पे रमेश दिन भर लागा, अरे सुने के मैया पल्लवी के बतिया कबो ने माना। ओ मैया के जाई छो नहीं देव घरवा दुल्हा। ए चाची टुकुर टुकुर देखते रहो की विचार मुंडी टेढ़ा कर गिरल, नहीं हंसबो नहीं गाबो खाली टुकुर टुकुर देखो। ए आप लोग ताली बजा के बताइए कैसे ताली बजाना है। एक बार जोरदार तालियां होना चाहिए। अब मिल के कहेंगे अरे कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने उमंग में रह छो मगन गे। ए भैया कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने उमंग में रह छो मगन गे। सुती उठी के मोबाइल पे रमेश दिन भर लागा, सुने के मैया पल्लवी के बतिया कबो न माना हो। मैया के जाई छो नहीं देव घरवा दुल्हा, मैया के जाई छो नहीं देव घरवा दुल्हा अनपढ़ लागा। हमर दुल्हवा पूजा पाठ से दूरे भागा, हमर दुल्हवा पूजा पाठ से दूरे भागा। इधर वाला को कौन डॉक्टर बना किया ताली बजाने से? हाय इसको देखिए ना, एक बार उधर वाला भी मिलके दोनों उठा हाथ ऊपर, हाथ ऊपर। किसी का हाथ नहीं दिख रहा है हमको, आशीर्वाद चाहिए सबका, आशीर्वाद चाहिए, हाथ उठाइए दोनों। आ मिल के कहिए मैया के जाई छो नहीं देव घरवा, मैया के जाई छो नहीं देव घरवा दुल्हा अनपढ़ लागा। अरे तोरे दुल्हवा पूजा पाठ से दूरे भागा, तोरे दुल्हवा पूजा पाठ से दूरे भागा। मैया के जाई छो नहीं देव